दव बुधबारी होरमारिन एकासे रअदर, एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन, और इन्ना एन निमन बचतओन पिस्ता मुक्का। नाम चेरो हूँ ईरका रहचकत का पिस्ता मुक्का खीरिन, और अदिन नाम अधा पूरा अधा नंजका रहचकत। तो इन्ना नाम चेरता ती आगे अख़ोत का खीरी नू एन्देर कत्थन तिंगका रई, हाँ। एन तनिकुन ना याद नन्ता बेद्दोन का एन्देर जौनू जे रहचा आस आद तंग आलस गने बहरी काला बिद्दी और आस होआ गे हूँ गछरदस कादस और जौनी अरा जौरुस गही बेंजा एकासे मंजा अरा एका इवंदा बछर नू मंजा अबड़ा गुट्ठी नाम ईरका रहचकत, हाँ। तो इन्ना नाम अदी ती आगे अख़ोत का खीरी नू एन्देर कत्थन तिंगका रई, हाँ। तो एरा खीरी एन्देर बआ लगी आगे, हाँ। एरा जौरुस तंग अयंग बंगर गही अकय दुलार लोला चोन्हा ख़द्दस रहचस। जौरुस जे रहचस आद आस अयंग बंगर गही अकय लोला चोन्हा दुलार बलार ख़द्दस रहचस, हाँ। अयंग बंगर गही कत्थन मल चाड़ा लगियस, यानी कि आस जे अयंग बंगर गही कत्थन मल मेनोस, अन्ने कत्था मल रहचा, आस हुरमी कत्थन मेना बुझरआ लगियस और आर गही कत्थन मल मा ननोन एन्ने मल बआ लगियस। इसन जे रई चाड़ना, हाँ, चाड़ना गही अर्थ मनी का अगर ओन्टे ख़ल्ल आड़ी नू अम्म निंदिया केरा और आ न अम्म निंदिया की बहरी आड़िन खोट्टर की पार मना लगी तो अदिन एन्देर चाड़ना बअनर। मुदा इसन जे कत्था रई आद एन्देर कत्था रई का जौरुस अयंग बंगर गही कत्थन इन्द्रिइम कत्थन अगर आर बाचर चिच्चर तो मल ननोन चाहे इन्द्रिइम आस किर्तआ बिड़दआ मल नना लगियस, यानी कि आर गही कत्थन जौरुस जे रहचस आस हुरमिन आस उक्कन गड़अर दरा नलख नना लगियस, हाँ, आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। अयंग बंगर जे बओर से मेनोस, अयंग बंगर जे बओर से अदिनुम आस मेना लगियस, हाँ। बंगस तंग्है ओन्टे संगेस गही तंगदा जौनिन अकय दौ ती ईरका खोजका रहचस, यानी कि जौरुस गही जे तम्बस रहचस आस तंग्है संगेस, यानी कि जौनी गही बबसिन आगे ती अख़आ लगियस और जौनिन हूँ ईरका खोजका रहचस दौ ती, हाँ। जौनी खरा सुन्दरी दुलार बलार कुकोय रहचा, यानी कि जौनी जे रहचा आद अकय दौ सुन्दरही और एन्देर अकय दुलार बलार कुकोय रहचा, हाँ। ई करनी जौरुस गने जौनी गही बेंजा फरी पटी राय बड़ी कत्था मंजा केरा, यानी कि जौरु तंगबस जे रहचस आस मुन्ध तिम अख़आ लगियस जौनिन और जौनी अकय दौ आली हिके अदिन हूँ आस दौले अख़आ लगियस। आंगे ना जौनी गही बेंजा जौरुस गने फरी पटी यानी कि चाँड़े लेकन राय बड़ी यानी कत्था गुट्ठी नंजर तसे बेंजा मंजा केरा, हाँ। टूड़ना बचना बेड़ा नू कोहा छुट्टी फुरसत ख़क्खरा ख़ने एड़ो झना कुक्को कुकोयरिन बिंजियर चिच्चर एरा। जौरुस जे रहचस आस टूड़ा बचआ खतरी गे बहरी रआ लगियस मला, मुन्दा आस टूड़ना बचना नू छुट्टी इकलम लंबा छुट्टी गुट्ठी बरचस हअन, तो आस गही यानी छुट्टी बरचका नू बेंजा मंजा केरा, हाँ। जौरुस गही बेंजा जौनी गने मंजकी रहचा। एरा जौरुस गही बेंजा जौनी गने मंजकी रहचा। पहें अदी ती मुन्ध जौनी गही बई हूँ मल ईरका रहचा, यानी कि जौरुस गही बेंजा जौनी गने मंजा केरा मुन्दा जौनी जे रहचा आद तंग आलस गने उन्दुल हूँ कत्था मल नंजकी रहचा और आसिन एरा हूँ मल ईरकी रहचा, हाँ। जोक उल्ला नू जौरुस गही कोहाँ लूर कुड़िया पटना नू खुलरा केरा। आस तो टूड़ा बचआ लगियस मला पटना नू, तो एन्देर आस टूड़ा बचआ लगियस और छुट्टी नू बरचस ख़ने बेंजा मंजा केरा ख़ने आस गे और किर्रना मंजा केरा तंग आ टूड़ना बचना अड्डा नू, हाँ। आस सहर चइल केरस, यानी कि आस गही लूर कुड़िया कुल्लरा ख़ने आस सहर चइल केरस, हाँ। जौनी जोक उल्ला ससुरैर नू रअर तंग आ नैहर चइल केरा, यानी तनिक उल्ला आद ससुरैर नू रहचा और तंग आलस हूँ सहर नू चइल केरस ख़ने आद जोक उल्ला ससुरैर नू रहचा और एन्देर नैहर चइल केरा। ख़त्ती 13 साल गही तो रहचा। इवंदा उल्ला आद तंग अयंग बंगर ती छिंडरअर की रओ। आगे ना मना ओंगी शायद आद एन्देर जोक उल्ला ससुरैर नू रहचा तसे नैहर चइल केरा, हाँ। जौरुस नाख बचर नू कोहाँ इंजीनियर पास नंजस दरा एड़पा किर्रियस, यानी कि इंजीनियरिंग बचआ लगियस, तो इंजीनियरिंग बचआ गे नाख बचर लग्गी, यानी 4 साल लग्गी, तो आस पूरा नंजस तंग्है टूड़ना बचनन और एड़पा किर्रियस, हाँ। जौरुस गही एड़पा बरचका ती अयंग बंगर अकय खुसमारआ हेल्लरर, यानी कि जौरुस जे रहचस इंजीनियरिंग पास नंजस और एड़पा किर्रियस खने एड़पा ता अयंग बंगर अकय खुसमारआ हेल्लरर, हाँ। आर गे कोहाँ तुंगुल रहचा, यानी कि आर गे कोहाँ, यानी कि हुरमी ती बग्गे कोहाँ सपना रहचा, आद पूरचा केरा, यानी कि आर गे सपना रहचा का बबुस इंजीनियरिंग पास ननोस और एड़पा किर्रोस, तो आस मानिम इन्ना एड़पा किर्रियस केरस खने आर गही सपना जे रहचा आद पूरा मंजा केरा, हाँ। अयंग बंगर गही सपना परकला लेखा खन हेद्दे मंजा केरा, यानी कि आर जे आईना लेखा सपना एरा लगियर, परकला यानी आईना मनी, हाँ। तो परकला नू नाम एरदत मला, यानी खन मिंखर की हूँ सपना गुट्ठी एरदत, अगर आद मानी मनो कालो, सच मनो कालो, ती इवंदा खुशी की कत्था हिके। तो अन्नेम तंग्यो तम्बर गही हूँ सपना रहचा का बबुस इंजीनियरिंग पास ननोस और एड़पा किर्रोस, तो आस मानिम उल्ला एड़पा किर्रियस, तो अयंग बंगर गे अकय खुशी मंजा, हाँ। एड़पा नू खेल नगड़ा डमुआ अरा झांझ खरखा हेल्लरा, यानी कि एड़पा नू रिझ रंग परब तिहार लेखा मंजा केरा, खरखना, बेचना, पाड़ना, हुरमी आलोन अस्सा हेल्लरर, हाँ। एड़पन ता आलर गे आ उल्ला ओन्टे कोहा परब मंजा केरा, एड़पन ता आलर गे आ उल्ला, यानी कि एड़पा नू कोहा परब मंजा केरा, एन्ने बाचका रई, हाँ। एड़पा नू दौ रअना अरा जौरुस गही कपड़े कोड़े रअन नेका औंगे ओझा मतिर ती डंडा कट्टना नन्ताचर, यानी कि जौरुस हूँ एड़पा किर्रियस केरस, हुरमी दौ मंजा केरा और आस गे भई गे, आस गे जिनगी नू हुरमी उल्ला दौ मनन नेका एन्ने बअर की अयंग बंगर एन्देर, हन्नी डंडा हूँ कटताचर, हाँ। जौनी गे अतरा हाल ख़क्खरा का जौरुस बरचका रअदस, यानी कि एन्देर जौनी गे अज्जु हाल ख़क्खरा नैहर नू का जौरुस एड़पा किर्रका बरचस केरस, हाँ। आस तंगआ ससुराइर बरओस बरा मला रअदस, आस तंगआ ससुराइर बरओस दरा जौनीन होओस। जौनी गही पद्दन ता हुरमी मुक्कर ओन्टे नन्ना ख़न्न कोड़ा ती अदिन एरर दरा ओन्टे डहरे एदआ लगियर। यानी कि आस तंग्है इंजीनियरिंग पढ़ाई नंजस तो आस फिर ससुराइर बरओस और जौनीन होअर की कालोस एन्ने बअर की आलर घोखआ लगियर, हाँ। दरा ओन्टे डहरे एदआ लगियर। अबड़र गही बअना रहचा का निंगमेतसिन निंग्है ख़ोख़ा नू उइय्या मला होले रंडी मनोय कालोय, यानी कि निंग्है आलस गने नीन संगेम रअय या तो फिर आसिन हूँ निंगने उइय्या मला होले रंडी मनोय कालोय, यानी विधवा मनोय कालोय, एन्ने बाचका रई इसन, हाँ। एकअम तरा नन्ना मुक्का बेद्दोस होले एरते रही कालोय, पद्दन ता आलर गही तो हुरमी बेसे कत्था मनी। आर इन्द्रिम हूँ बओर चिओर तो एन्नेम आस, जौनीन हूँ पद्दन ता आलर बआ लगियर का निंग आलस गने रअय मला होले आस निंगन अम्बोस चिओस, हाँ। एरा रंडी गही अर्थ मनी विधवा, लेकिन इसन जे रंडी बाचका रई अदी गही अर्थ उरखा लगी का निंग्है आलस निंगन अम्बोस चिओस, निंगन मल होओस तंग्है गने, एन्ने कत्था इसन बाचका रई, हाँ। तंग ससुराइर काला गे जौनी गही जिया उड़तरआ हेलरा, तंग आलस बरचस तो नेकआ गे मेन्ने लग्गो तो ख़त्ती अदी गे हूँ ससुराइर काला गे जिया मना हेलरा, उड़तरआ हेलरा, यानी आद हूँ काला गे अकबकरआ हेलरा। पहें अदी गही असरा ख़च्चरा केरा, यानी कि आद सपना, मतलब आद सोचआ लगिया का ससुराइर कालो निंग्है आलस बरचस एन्ने बअर की आद मने मने सपड़ारआ लगिया। पहें अदी गही असरा ख़च्चरा केरा। एन्देर नाका अदी गही मेतस मइय्याँ गूटी लूर सिखरआ टूड़ा गे परदेस चला केरस, यानी कि अदी गही हूँ मतलब घोख रहचा का आद हूँ घोखा लगिया का एंग्है आलस बरओस, एंगन होओस, एन हूँ कालोन बरओन, यानी हुरमी आद तुंगुल एरा लगिया मुन्दा अदी गही हुरमी असरा भरसा ख़च्चरा केरा, आस एन्देर परदेस चइल केरस टूड़ा बचआ गे, हाँ। जौनी गही तुंगुल नू उइका तंगआ जिया नुम रही केरा, यानी आद हूँ नन्ना मुक्कर लेखा सपना एरा लगिया का एंग्है आलस हूँ एंगन होआ ओन्द्रा बरओस, एन हूँ नैहर ससुरार कालोन, दव लेकन जिनगिन खेपओन। आद हुरमी तुंगुल एरा लगिया तो उबड़ा गुट्ठी हुरमी एन्देर आस गही टूड़ना बचना करने हुरमी खच्चरा केरा, हाँ। ओहरे अदी गही कपड़े, यानी कि आद हूँ तो नन्ना मुक्कर लेखा सपना गुट्ठी एरिया हन। मुन्दा एन्देर ननोय ओहरे अदी गही जिनगी आलस टूड़ा बचा लगियस ख़ने आस हुरमी बारी तंग ख़ैयन गेच्छा गेच्छा उइया लगियस, हाँ। आद छछेम केरा दरा ओन्टे पचरी कोड़ा तरा ख़ंजलख़ुन टिड्डकी रहचा, यानी कि तंग्है आलस बरचस तो एंगन होआ बरओस एन्ने बेसे कत्थन आद घोखचा हन, मने मनसा गही तुंगुल हूँ ईरिया हन, मुन्दा आस मल बरआ लगदस, एन्ने बअर की आद एन्देर ख़त्ती तंग्है जियन सन्नी नना लगी और एन्देर ख़ंजलख़ुन टिड़की रहचा अउला, यानी होरमर गे अन्ने लग्गो, तो इदी गे हूँ अन्ने लग्गिया हन, हाँ। एरा कत्था एन्ने मंजा का एका उल्ला जौरुस तंग ससुरार जौनिन ओन्द्रआ गे काना रहचा अउलम ओन्टे चिट्ठी अंड़सिया केरा, यानी कत्था एन्ने मंजा का आस एका उल्ला जौनिन होआ बरओस पहें तंग्है ससुरार अउलम आस गे ओन्टे चिट्ठी अंड़सिया, हाँ। चिट्ठी नू टूड़का रहचा का आस गे चाँड़े अंड़सना अकय चाँड़ रई, यानी कि आस गे अइय्या चिट्ठी नू लिखचका रहचा का निंगन चाँड़ेम अंड़सना रई। हाँ, चिट्ठी अतख़ा अमेरिका राजी ती बरचकी रहचा पद्दा नू, यानी कि चिट्ठी अमेरिका ती बरचकी रहचा। हाँ, आस तो इंजीनियरिंग पढ़चका रहचस हन, तो मना अंगी का आस गे इन्द्रिइम नलख गुट्ठी गे चिट्ठी बरचकी रहचा, एन्ने बेसे कत्थन इसन बाचका रई। हाँ, चिट्ठी ख़क्खरआ गे हूँ गहड़ी दिरी मंजकी रहचा, यानी कि एक तो चिट्ठी बरचा हूँ पद्दा खेप्पो नू, तो अदिगे बरआ गे हूँ गहड़ी बेड़ा लग्गी रहचा, हाँ। अयंग बंगर ती ओहमा आसिस नेअर की एड़पा ती उरखस केरस। ख़त्तस बरचस हूँ ढेर उल्ला नू, अदी ख़ोख़ा तुरते चिट्ठी बरचा केरा, तो एन्देर अयंग बंगरिन आस दव लेकन बुझा बाचस और ओहमा पाड़ियस और आर ती आसिस दुआ होअर की आस एड़पा ती उरखस केरस अमेरिका काला गे, हाँ। जौरुस मुन्द नू ताका जहाज ती दिल्ली केरस, अन्तले दिल्ली ती अमेरिका राजी दा तो अमेरिका चइल केरस, यानी कि आस दिल्ली हवाई जहाज ती केरस, अदी ख़ोख़ा अमेरिका राजी हूँ चइल केरस, हाँ। परदेस अंड़सर तंगआ कोहाँ नेड्डा कट्टियस, चाँड़े अयंग बंगर अकय खुसमारआ लगियर, पहें अदी गही ओन्टे कोहा खिलपैत रहचा, यानी कि आस तंग्है नलख अड्डा हूँ दव लेकन अंड़सियस केरस मुन्दा अयंग बंगर हूँ अकय खुसमारआ लगियर का एंगदस इवंदा टूड़ा बचआ लगदस और विदेश नू रआ लगदस एन्ने बअर की। पहें अदी गही ओन्टे कोहाँ खिलपैत रहचा, यानी कि आर गे हूँ ओन्टे कोहाँ खिलपैत रहचा, आ खिलपैत एन्देर हिके अदिन नाम एरोत, हाँ। एन्देर ना का तंगदस गही बरचका ती हूँ तंग ख़ई खेड़ोन उन्दला की मल उन्दुरका रहचर, यानी कि आस ख़त्तस हूँ तो उन्दुल बरचस और अउलम उन्दुल दू रोज नुम किर्रियस केरस, तो अयंग बंगर गे तो दुखे लग्गो का एनिम पसंदअर की खेड़ोन उन्दुरकन बिंजकन, मुन्दा एन्ने उल्ला बरचा का एंगदस गही इवंदा नलख मंजा का आसिन, आस बरचस हूँ मुन्दा तंग ख़ैयन मल उन्दरस और एन हूँ तंग खेड़ोन, एंग खेड़ोन मल उन्दुरकन अन्ने बेसे तंग्यो तम्बर गे हूँ लग्गा लगी, हाँ। एड़ो झन भेंट घाट हूँ मल मंजका रहचर, यानी कि बरचस मुन्दा एड़ो झनर गही भेंट घाट मुक्का मेतर गही जौनी अरा जौरुस गही भेंट घाट मल मंजा, हाँ। ख़ोख़ा नू जौरू तम्बस तानिम केरस दरा जौनिन तंगआ एड़पा ओन्दरस, यानी आस गे दुखे लग्गा लगिया का इवंदा दव ख़द्दन एन तंग आलस ती भेंट घाट मल मंजन अखरर एन्ने बअर की आस गे जिया नू इन्द्रिइम लग्गा लगी हन दुखे बेसे तो आस कादस और जौनिन ओन्दरअर की बरदस। हाँ, जौनी तंगआ ससुरैर एड़पा बरचा ख़ने अदी गे बग्गेम लोला चोना ख़क्खरा, यानी कि होरमर गे लग्गो का आस तंग ससुरुस ओन्दरआ कालोस और आद बरओ तो इवंदा दव गही कत्था हिके अदी गे बरचा हूँ, तो अयंग बंगर हूँ, सई ससुर हूँ बग्गेम लोला नंजर, हाँ। पहें तंग मेतस सात समुंदर पार रहचस, अमरीका राजी नू, यानी कि अयंग बंगर गही तो लोला ख़क्खरा मुन्धा, जे जोड़ी पातिस गही, यानी तंगआ आलस गही जे लोला मनी आद नन्ना मनी, अदिन हूँ अदी गे ख़क्खा तुक्का लगिया हन, नेका गेम हूँ लग्गो, तो एन्नेम अदी गे हूँ लग्गिया, हाँ। आद जोक उल्ला ससुरैर नू रहचा तले फिन हूँ तंगआ नैहर एड़पा चला बरचा, यानी कि तंग ससुरुस ओन्दरदस जोक उल्ला ससुरैर नू रई मुन्दा आद फिर नैहर चइल काली, हाँ। पद्दा नू कइनो रकम गही कत्था मना हेलरा का निंगमे तसकोय अक्कु दोसर नन्ना जोड़ी पेल्लो बेद्दस, यानी कि पद्दन ता आलर तो ओन्टे चिड़गअना कत्था हूँ बअनर और ओन्टे मानी कत्था हूँ बअनर का निंग आलस निंगन एमल रआ लगदस तो निंगन अम्बोस चिगोस एन्ने बेसे कत्था मुक्का मुक्कर कछनखरनर तो एन्ने बेसे कत्था हूँ जौनी गही पद्दा नू मना हेलरा, हाँ। निंगमे तस अक्कु मला किर्रोस न, यानी ओन्टे अज्जो अज्जी गही नता मनी तो आर अलखा गे हूँ बअनर और जोक आलर एन्देर अदिन चिड़गआ गे हूँ बअनर का निंग आलस अक्कु नुकरी चकरी हूँ नन्नर चाहे टूड़नर बचनर तो ओन्टे अलखना नता नू हूँ बअनर। तो अन्नेम इदिन हूँ जौनिन हूँ बअनर का निंग आलस अक्कु मल किर्रोस आस नन्ना मुक्का ननोस निंगन अम्बोस चिओस एन्ने बेसे कत्थन आर बअनर, हाँ। पहें जौनी एन्देर ननो आद अलखनुम कत्थन तरकुटी नना लगिया, यानी आद एन्देर ननो पद्दन ता आलर तो नन्ना किसिम गही बओर मुन्दा आर गही कत्थन मेनर की आद एन्देर ननो तंग्है जियन हुरमी लेखा बुझाबअर की आद एन्देर जियन सन्नी मल नना लगिया, हाँ। और अलखनुम हुरमी कत्थन तरकुटी नना चिआ लगिया। तो इन्ना गे नाम इवंदम अख़ओत, नन्ना उल्ला नाम इदी ती आगे अख़ओत, हाँ। तो इन्ना एन घोखदन का एन जे हूँ बचताचकन इन्ना, तो अबड़न नीम दौ लेकन बुझुरकर हअन, निमा गे ख़ीरी दौ लग्गा लगी हअन एन एन्ने घोखदन, हाँ। तो एन कमेंट निम्है ती मेना बेद्दोन का निमा गे ख़ीरी दौ लग्गा लगी का मला, हाँ। तो इन्ना गे उन्दिम, ढेर बग्गे धइन निंग्है वीडियो ने एरा गे और वीडियो दौ लगिया तो।